बेटा। बहुत ही प्यारा यहाँ पे कलरफुल कंगन के साथ चूड़ी सेट कर सागर फैंसी स्टोर कवर्धा में। हाँ। आज से नहीं, बहुत पुराना दुकान है। हाँ। एकर होलसेल दुकान गोटिया रोड में है, श्री बालाजी महाराज जनरल स्टोर के नाम से। यहाँ रीजनेबल प्राइस में चूड़ी, कंगन, वैरायटीज, अलग अलग वैरायटीज के कंगन, चूड़ी सब मिलते हैं। जी। एकर साथ में डेली केयर के प्रोडक्ट। जी, जी। ओकर साथ में गिफ्ट आइटम, हाँ। पर्स, हैंड बैग, तो अभी स्कूल खुलने वाले हैं, हाँ। लिए रीजनेबल प्राइस में बॉटल्स है। जी। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family vlog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं नवीन बाजार में सागर फैंसी बैंगल स्टोर में। तो संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बढ़िया मनिहारी सामान मिलथे संगवारी हो, लेडीज मन के पूरा सामान मिलथे। और ये हरे संगवारी हो हमर नवीन बाजार में। तो आप मन ला हमन लेके आ चुके हैं और यहाँ पे देख सकते हो, ये हरे दुकान संगवारी हो। तो चलो आप मन ला लेके चलथन दुकान के अंदर और आप मन ला पूरे सामान दिखाथन संगवारी हो। तो बने रहना आप मन। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे नवीन बाजार के मेन रोड और हमन आ चुके हैं अभी अंदर में। और यहाँ पे देख सकते हो बोर्ड लगे हुए हैं। तो यही हरे संगवारी हो नवीन बाजार जाए के मेन रोड और यही सामने में आप मन ला हमन लेके आए हरन। ये देख सकते हो सागर फैंसी एंड बैंगल स्टोर। तो हमन आए हैं संगवारी हो यहीं पे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे हर प्रकार के चीज, पूरा मनिहारी सामान आप मन ला मिलही। और ये देख सकते हो यहाँ पे कॉन्टैक्ट नंबर भी आप मन ला दिए गए हैं और शॉप नंबर 55 में। तो चलो आप मन ला लेके चलथन ये स्टोर में संगवारी हो, जो यहाँ पे देख सकते हो यहीं से शुरू होथे ये दुकान हर। और यहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ी और मनिहारी सामान आप मन ला मिलही। तो जैसे कि आप मन देख सकते हो, तो चलो फिर आप मन बने रहू, अंदर लेके चलथन आप मन ला। तो यहाँ पे आप मन ला दिखत होही, ये पास पूरा नेल पॉलिश है और पूरा अभी स्कूल शुरू होने वाला है संगवारी हो। तो लइका मन बर बढ़िया बढ़िया प्लास्टिक के छोटे छोटे टिफिन डब्बा और पानी बॉटल आप मन ला ये सामने म दिखत होही। और ये मनिहारी दुकान के सबसे बढ़िया पहचान हरे कि हर दुकान में आप मन ला ये सब सामान मिलही। और आगे आप मन ये तरफ भी देख सकते हो, पूरा अनेक प्रकार के ये बाल में लगाए के हरे, सब चीज यहाँ पे मिलही आप मन ला। और यहाँ पास आप मन ला दिखत होही संगवारी हो, लइका मन बर बढ़िया बढ़िया खिलौना तक हरे। तो ये दुकान के सबसे शुरू हरे, जहाँ पे ये सब चीज आप मन ला दिखत होही। और अब लेके चलथन ये तरफ, यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया वेलवेट चूड़ी, यहाँ पे देख सकते हो बहुत ही प्यारा कलर में आप मन ला मिलही संगवारी हो, एक से एक के यहाँ पे चूड़ी जो है। तो ये देख सकते हो आप मन, ऊपर से नीचे पूरा चूड़ी ही चूड़ी कलरफुल मिलही, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन यहाँ पे। और ये तरफ आप मन देख सकते हो संगवारी हो, कांच वाले बहुत ही बढ़िया स्टोन के लगे हुए चूड़ी, बहुत ही प्यारा प्यारा कलर में, ये देख सकते हो आप मन। आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया कान के गोल्डन कलर में आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया मिलही। और जी पूरा देख सकते हो संगवारी हो, पूरा मनिहारी सामान। और ये तरफ देख सकते हो पूरा तेल वगैरह सब हवे। तो यहाँ पे पूरा हर प्रकार के आप मन ला मनिहारी के सामान मिलही संगवारी हो, लेडीज सामान और क्रीम, पाउडर, स्नो, परफ्यूम, हर चीज आप मन ला यहाँ पे मिलही। जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो पूरा, ये देख सकते हो यहाँ पे मंगलसूत्र भी हरे, बहुत ही बढ़िया बढ़िया डिजाइन में। और ये तरफ और देख सकते हो आप मन फैंसी कान के, एड़ी के, कान के संगवारी हो, ये तरफ देख सकते हो यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया ये सामान हरे पूरा। और यहाँ पे सबसे ज़्यादा आप मन ला मिलही संगवारी हो अच्छा अच्छा क्वालिटी के, अच्छा अच्छा वैरायटी के चूड़ी कंगन। ये फेमस हरे चूड़ी कंगन के नाम से। जैसे कि आप मन ये तरफ देखत हो, ये कॉर्नर में आप मन ला मस्त कलरफुल प्लेन में चूड़ी मिलही। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, बढ़िया बढ़िया कलरफुल चूड़ी एहू तरफ मिलही, जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो। और यहाँ पे बढ़िया बढ़िया ये देख सकते हो पूरा रखा हुए कंगन। तो ये देख सकते हो पूरा यहाँ पे मिलही आप मन ला बढ़िया बढ़िया चूड़ी। और यहाँ पे ग्राहक भी बने हुए हैं, ये देख सकते हो ग्राहक भी आए हरे। और ये देख सकते हो चूड़ी खरीदी करत हवे और बहुत ही प्यारा सा चूड़ी भी है। कारण ये सबसे ज़्यादा यहाँ पे चूड़ी के नाम से जाने जाथे ये जो दुकान ला, बहुत ही बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा सा कंगन और बहुत ही बढ़िया कलरफुल चूड़ी। जैसे कि आप मन ला सामने में ही मैं दिखाऊँ संगवारी हो, वेलवेट पैटर्न के आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया चूड़ी मिलही यहाँ पे। और ये तरफ आप मन ला दिखाए रहा हूँ क्रीम पाउडर और परफ्यूम वगैरह भी आप मन ला यहाँ पे हर चीज़ अवेलेबल मिलही। तो देख सकते हो आप मन, यहाँ पास भी देख सकते हो, ये देखो कान के हर प्रकार के आप मन ला ये तरफ भी मिलही। तो संगवारी हो, आप मन बने रहू, अभी लेके चलते हैं, अभी भैया मन से बातचीत करबो कि यहाँ पे कैसना टाइप के और कंगन मिलते हैं और चूड़ी, और यहाँ पे रेट का हरे, तो बने रहना आप मन। संगवारी हो, आप मन ए पास देख सकते हो, बहुत ही बेहतरीन यहाँ पे सेट करथे भैया मन कंगन ला। आप मन ला ले बर मजबूर हो जाहू, जैसे कि यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बेहतरीन बेहतरीन क्वालिटी के यहाँ पे आप मन ला कंगन मिलही और बहुत ही बढ़िया सेट करके दिही यहाँ पे। जैसे कि देख सकते हो, भैया मन यहाँ पे दिखात हरे, ये दे, ये देख सकते हो, बहुत ही प्यारा यहाँ पे कलरफुल कंगन के साथ चूड़ी सेट करे हरे, बहुत ही जबरदस्त दिखत हे। और ये देख सकते हो, ये जो है सागर फैंसी बैंगल स्टोर हरे संगवारी हो, जो नवीन बाजार में हरे। और यहाँ पे हमन आए रहेन, ये जैसे कि देख सकते हो, बहुत ही प्यारा सा यहाँ पे सेट बने हुए हैं कंगन के, जबरदस्त। यहाँ देख सकते हो। तो भैया, आप मन बताना, यहाँ पे चूड़ी कंगन मन के का प्राइस हरे, मतलब थोड़ा सा आप मन बताना। सागर फैंसी स्टोर कवर्धा में हाँ। आज से नहीं, बहुत पुराना दुकान है। हाँ। एकर होलसेल दुकान गोटिया रोड में है, श्री बालाजी महाराज जनरल स्टोर के नाम से। यहाँ रीजनेबल प्राइस में चूड़ी, कंगन, वेराइटीज, अलग अलग वेराइटीज के कंगन, चूड़ी सब मिलते हैं। जी। एकर साथ में डेली केयर के प्रोडक्ट। जी, जी। ओकर साथ में गिफ्ट आइटम, हाँ। पर्स, हैंड बैग, हाँ। मतलब डेली केयर में चाहे मेंस हो, गर्ल्स हो, चाहे वुमेन्स हो, सब प्रोडक्ट यहाँ उपलब्ध है, वो भी रीजनेबल प्राइस में। जी। एक बार आके शॉप में आप विजिट करो। जी। आने वाले समय में बम्पर ऑफर भी मिली और बम्पर प्राइस भी मिलने वाला है। बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, आने वाला समय में यहाँ पे बम्पर ऑफर भी रही। जैसे कि भैया बतात हे, यहाँ पे जो भी प्राइस है बहुत ही सस्ता प्राइस में रही संगवारी हो। जो भी सामान मिली यहाँ पे बहुत ही कम प्राइस में मिली। जैसे कि यहाँ पे देख सकते हो आप मन, तो आप मन यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पूरा लइका मन बर बहुत ही जबरदस्त बॉटल और टिफिन ये भैया जो है दिखात रहे यहाँ पे। तो ये देख सकते हो आप मन। तो अभी स्कूल खुलने वाले हैं, हाँ। लिए रीजनेबल प्राइस में बॉटल्स है, जी। टिफिन बॉक्स है, एकर साथ में टाई, बेल्ट वगैरह सब, हाँ। घर के सजाए उजाए बर पूरा जो गिफ्ट आइटम्स वगैरह सब मिलते हैं। जी, जी। हाँ। फैंसी बैंगल्स मिली। जी। डेली केयर के प्रोडक्ट तो पूरा कंपनीज वाले मिली, कंपनी के साथ साथ में जितना भी डेली केयर प्रोडक्ट, चाहे चेहरा को लेकर, हाँ। चाहे बॉडी वॉश वगैरह सब हो। जी। साथ में कप, गिलास वगैरह, बच्चों मन के गाड़ी, हाँ। सब चीज़, ये सब रीजनेबल प्राइस में यहाँ। जी, जी, जी। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त प्राइस में यहाँ पे आप मन ला पूरा क्रीम पाउडर भी बहुत ही जबरदस्त मिली और गिफ्ट आइटम भी मिली, कप वगैरह भी यहाँ पे जबरदस्त प्राइस में मिली। और यहाँ पे देख सकते हो, हाँ, लइका मन बर अभी स्कूल खुलने वाला है, तो जबरदस्त टिफिन बॉक्स है, बॉटल है, छोटे छोटे साइज में, जेन लइका मन बहुत ज़्यादा पसंद करही। यहाँ पास देख सकते हो आप मन, तो ये सब सामान आप मन ला मिलही ये तरफ। और यहाँ पे देख सकते हो आप मन, वॉच भी है यहाँ पे अनेक प्रकार के, जैसे कि घड़ी, ये देख सकते हो आप मन, गर्ल्स और बॉयज दोनों के यहाँ पे आप मन ला घड़ी मिली। और यहाँ पे लइका मन बर भी ये देख सकते हो, बहुत ही प्यारा प्यारा सा। तो यहाँ पे हर प्रकार के सामान आप मन ला अवेलेबल मिली संगवारी हो। देख सकते हो आप मन ये दुकान ला, और ये बहुत ही बढ़िया आप मन ला सामने में ही मिली संगवारी हो। नवीन बाजार के जस्ट अंदर में आहू तो आप मन ला सागर फैंसी बैंगल स्टोर करके मिली। और ये देख सकते हो, बहुत ही प्यारा सा ये दुकान हरे और जबरदस्त क्वालिटी के यहाँ पे कंगन चूड़ी रहिथे संगवारी हो, कम प्राइस में। यहाँ पे देख सकते हो आप मन, यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा प्यारा सा ये देख सकते हो आप मन, कान के मिली झुमका, झुमकी छोटा छोटा सा। यहाँ पे देख सकते हो बड़े बड़े साइज में भी आप मन ला मिली, बहुत ही प्यारा प्यारा सा। जैसे कि यहाँ पे आप मन ला दिखत होही, बहुत ही जबरदस्त कलर में आप मन ला झुमका मिली। और यहाँ पे देख सकते हो ये गुड़िया जो है खरीदत भी है। और यहाँ देख सकते हो बहुत ही प्यारा सा। बहुत ही जबरदस्त, ये देख सकते हो संगवारी हो, बैग तो बहुत ही प्यारा लगत है, जबरदस्त लगत है। यहाँ पास आप मन देख सकते हो, जैसे कि ये देख सकते हो कलरफुल और बहुत ही प्यारा और बहुत सस्ता भी। और सस्ता भी। संगवारी हो, देखे हो ना, ये रहिसे सागर फैंसी बैंगल स्टोर, जेन हे संगवारी हो नवीन बाजार के जस्ट सामने में। आप मन अगर मुड़ू संगवारी हो तो ये फर्स्ट ही दुकान में आप मन ला मिली। ये जो फैंसी स्टोर है बहुत ही जबरदस्त और फेमस है संगवारी हो, जहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया क्वालिटी के आप मन ला मिलही सामान, चूड़ी, बैग और लइका मन बर देख सकते हो बॉटल है, टिफिन डब्बा है और यहाँ पे बहुत ही बढ़िया ये देख सकते हो दुकान भी है। तो आप मन ला हमन पूरा दिखाएन संगवारी हो ये दुकान ला, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, इसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही हमर कवर्धा के और कवर्धा के आसपास के बारे में, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लू, बेल आइकन ला दबा लू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।